जय छत्तीसगढ़। आज देवारी के दिन या देवारी पर्व में हमर छत्तीसगढ़ के कल्चर, सुआ, पंड़की, करमा, ददरिया, सबले बढ़िया छत्तीसगढ़िया कथे ना, तैसे हम देखात हन आप मन ला सुआ। छोटे छोटे लइका मन मस्त नृत्य करत हे, सुआ, करमा, ददरिया गावत हे, संग में बुजुर्ग सियान तक हवे संगवारी हो। तो आप दीपावली अच्छा ढंग से मनाओ और बैरी दुश्मनी भुला के मस्त देवारी के तिहार ल मनाओ और सुंदर खिचड़ी खवाओ संगवारी हो। तो आओ संगवारी हो, हमर सियनहिन दाई गावत हे, तेकर से एकात कनिक जानकारी लेथन सुआ गीत के। दाई, आपकी उम्र तो लगभग 60 साल हो गए होही, हाँ, है ना? हाँ। तो आप कब से ये सुआ गीत गात हो? मैं हा? हाँ। छोटे से ही, ये दे, हमारे, ये दे लइका मन हे ते। अच्छा, अब 10, 11, 12 साल की उम्र में देखो, हमर दाई सुआ गीत गात रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। छत्तीसगढ़ की ये धरोहर, परंपरा, सांस्कृतिक चले आत हे। तो अभी तक ये लइका मन ला सिखोत हस, हाँ, है ना? हाँ। कतेक झन लइका सिखोत अब अतका झन लइका ला, मोर अब उमर ला देख ले, अउ अतकी झन झन के आत हों, अब ससुराल गेंव त छुट्टी से, ओकर बाद भगवान हे होगे त फेर आ गेंव मइके में, हाँ। तब ले मैं चला आत। तो देखो संगवारी हो, कैसे हमर दाई मस्त अपन संस्कृति ल चलावत हे, परंपरा ल चलावत हे छत्तीसगढ़ के। त तुमन ला कैसे लागथे नोनी हो सुआ नाचे में? अच्छा लागथे। अच्छा लागथे ना? ये दाई हमेशा सिखोथे ना तुमन ला? हाँ। तो संगवारी हो, ये लइका मन मोर साथ में बोलत हे, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, बैरी दुश्मन ला भुला के देवारी तिहार ला अच्छा मनाहो अउ अपन घर में बढ़िया मस्त खिचड़ी बना के गरवा गाय खवाओ संगवारी हो। छत्तीसगढ़ी पावर चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, घंटा के बटन ला दबाए बर मत भुलाओ, ठीक है? जय छत्तीसगढ़। और हाँ, एक बात और बताओ, लइका मन ला फटाका बिल्कुल दूर रखू, काबर अभी फटाका छोटे छोटे लइका मन ला मत दिखाओ, न फोड़वाओ मत, ऊपर से बहुत हानिकारक है, एकर से सावधानी बरत रखू संगवारी हो लइका मन ला। जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी।